देखत हो हमर यूट्यूब चैनल मया के बोली भाखा के विशेष कार्यक्रम हमर भाखा हमर कलाकार। संगवारी हो, आज हूँ मैं राजनांदगांव जिला के डोंगरगांव क्षेत्र म। ये राजनांदगांव जिला ला वैसे तो नाचा के क्षेत्र म अग्रणी माने जाथे छत्तीसगढ़ म। आज मैं ऐसे ही नाचा के कलाकार संग आप ला भेंट कराए बर जात हूँ, जेन बचपन ले आज तक ये उम्र म भी नाचा के मंच ले जुड़े हे। अउ मैं गोठ करत हूँ आज के हमर पहुना कलाकार श्री पंचराम ठाकुर जी के, जेन आज के हमर पहुना कलाकार हे। ठाकुर जी, आपके हमर कार्यक्रम म अंतस ले स्वागत हे। जय जोहार। जय जोहार। ठाकुर जी, मैं जहाँ तक बात करूँ आपके कलाकारी के क्षेत्र म आए के, त का आप ला ननपन ले कलाकारी के शौक रहिसे? अउ बात करूँ कि आपके घर परिवार के, त का आपके घर परिवार म ऐसे कोनो कलाकारी क्षेत्र ले जुड़े रहिसे? अउ एक बात कहे जाथे ना कि पखना म दबे हीरा, ओला एक पारखी समझ सकथे। तो ऐसे कौन रहिस हे पारखी आपके जीवन में, जेन आपके कलाकारी ला परखिस अउ नाचा के मंच तक लेके आइस आप ला? मैं हा मोर जन्म तिथि ला पहली बता देत हूँ। बिल्कुल, बिल्कुल। मैं हा पंचराम भैंसारा हलबा ठाकुर, बड़े जनगांव के नानचुन कलाकार, ग्राम गोड़लवाही, विकासखंड छुरिया, थाना डोंगरगांव, जिला राजनांदगांव, छत्तीसगढ़। मोर जन्म तिथि हा 1960 के जन्म हे, 1/1/1960 के जन्म हे। और मैं हा जन्म ले ओकर बाद 12 साल तक के मैं हा पांचवी पास होय। सन 72 में मोर दाई और ददा दोनों एके साल एके साथ खत्म हो गए। 12 साल के रहेंव, ओकर बाद में गांव के मन सोचिन कि ये लइका ह 12 साल के हे, एकर कका बड़ा भाई बहिनी कोई नहीं है, तो एला कैसे ढंग के करबो? तो वहां पे विचार करिस, तो मोर बड़ा बाप अंजोर सिंह भेड़िया के घर में मोला राखिन। उनकर घर में रहेंव मैं ह, तो उनकर घर में रहेंव तो बढ़िया रेडियो रहा, एक ठन पैरामाउंट रेडियो पहली पहली ला रहा है, तेला बढ़िया सुनों मैं। अब उनकर घर रेडियो सुनों, तो मोर मन ह वो रेडियो गाना मन में लगे, एक से एक गाना रहा है, तो महू हा छोटेपन में नाचा देखे जाओं, तो नाचा देखे जाओं तो वहाँ नाचा के माध्यम से मैं देखों तो बढ़िया बढ़िया वो मन ला सम्मान मिले। कोई पेटी बजावत देखों, कोई ला तबला बजावत देखों, कोई ला नाचत देखों तो बढ़िया सम्मान मिले। तो एक समय में ऐसे मदन मंदरा जी के नाच हमार गांव में छोटे रहेंव तब, तो वहाँ देखेंव तो बड़ा मस्त लगिस मोला। आरुग नाचा ह कोई मनोरंजन के साधन नहीं, यहाँ तो बड़े बड़े सब समाज ला संदेश देत हे। तो ऐसने कलाकार महू ला एक दिन बनना है, ऐसे करके वही दिन प्रण करेंव। और ओकर बाद में आए के बाद में मैं हा गाना लिखे के शुरू करेंव रेडियो मन के, और ओकर बाद में सब जैसे नाचे तेकर मान से, तो एक झन कबलास नाम के हमर गांव में देवदास रहिस, पुराना जमाना के जोकर और पुराना जमाना के पेटी मास्टर। वो हर, "अरे तोर आवाज बहुत जोरदार है, ते आ ना जी हमर घर बैठ।" वही हमला बैठार बैठार के बढ़िया गाना गवाल सिखो दिस, परी सीख गेंव। ओकर बाद में परी सीखेंव, तहन बढ़िया है, तोर आवाज है पंचराम जोरदार है, ते बढ़िया परी सीख। तो 4-5 साल ले मैं बढ़िया परीच नाचेंव। तो परी नाचे के बाद में, परी नाचत नाचत में मोर दिमाग हा अउ बहुत ज्यादा का कथा आकर्षण होइस, मोटा गेंव तहन मोला परी नाचे ल नहीं भाइस। मैं कहता हूँ, अब परी नाचे बहुत हो गए, अब जोकर नाचों, ऐसे कहि के फिर जोकर नाचे के शुरू करेंव। अब जोकर नाचे के शुरू करेंव तो फिर माँ बमलेश्वरी नाच पार्टी उमरवाही में पहली बार धनुष निषाद विनोद तिवारी पार्टी में गेंव, विष्णु यादव लगिस। ओकर बाद में वहाँ जब जोकर नाचेंव और जब गाना पेश करेंव, आवाज पेश करेंव, मंच में बड़ा सब पब्लिक खुश हो गए, एकदम जोरदार जोकर पाए यार उमरवाही वाले संगवारी मन, तो एला छोड़े के लायक नहीं है। तो वहाँ वो समय में आवाज भी मस्त रहे और जब गाना गाएंव, उड़ जाही रे पिंजड़ा के सुआना, पोंसे तोर मैना, नहीं बाँचे रे भाई। अरे एक दिन ऐसे समय आही, ये तन हा छूट जाही रे पिंजड़ा के सुआना, पोंसे तोर मैना, नहीं बाँचे रे भाई। अउ इही गाना ला सन 85 से लेकर के आज सन 2021 चलत हे, तहु तक ये गाना ला मैं आज तक से बंद नहीं करे हूँ। मतलब कम से कम 4000 मंच हो गए हे। मगर ये गाना ल मैं पेश करथों च मैं, ये वाला नहीं छोड़ों मैं। अउ मैं कई ठन गाना गाथों। ठाकुर जी, अगर आपसे मैं जानना चाहूँ, हाँ। अउ अगर छत्तीसगढ़ प्रांत के आने राज्य के मनखे मन अगर हमर राज्य के लोक नाट्य नाचा ल अगर समझना चाहे, तो आपके शब्द में अगर कहूँ कि नाचा का है छत्तीसगढ़ के, तो ओला आप कैसे ढंग के परिभाषित करो? नाचा हा हमर छत्तीसगढ़ के धरोहर है। नाचा के माध्यम से हम समाज ला कई प्रकार के संदेश दे सकथन। समाज ला हम कई प्रकार के संदेश दे सकथन। नाचा हमर वाजिब छत्तीसगढ़ के धरोहर है, तो हम दूसरा समाज और दूसरा देश के आदमी मन ला भी हम ओमन ला संदेश दे सकथन शब्द से, और नहीं तो फिर हम उंकर शब्द ला सीख के घलोक हमन दे सकथन। जैसे मैं ह बस्तर में गया, तो वहाँ कैसन में समझही भाई, ऐसे कहिके सोचे हूँ, तो फिर वहाँ चुप्पे से कोई पूछे हूँ, ये मन कैसन में समझही कहिके, तो कहते कोटो कोटो का, कोटो कोटो केहेंव तहन बैठिन सब। पिकी पिका का, तहन बड़ा खुश होई गिस। तो वहाँ जाके पहली उंकर से संपर्क करे लगिस कि भाई, ये मन ला हंसवाना भी है, अब एकर सन में बात करना है, तो संपर्क करें, ताकि वो मन सब समझिन और बढ़िया बैठिन, तुमन बढ़िया हम समझात हन कहिके। उंकर क्षेत्रीय भाषा के प्रयोग उंकर करे। क्षेत्रीय भाषा के प्रयोग करे करे हम कई जगह। आप नाचा के क्षेत्र ले अतका बछर ले जुड़े हो, तो का आप नाचा के जेन पहली बड़का पहचान जैसे मटेवा के नाच, जेमा न्यायिक दास और झुमुक दास बड़का नाम रहिस हे। हाँ। तो वो समय नाचा के मूल आत्मा कहे जाए कि स्वर्ण काल रहिस हे नाचा के। बिल्कुल, तो बिल्कुल। वो नाचा के कलाकार सन कभू आप मन प्रस्तुति दे हो या मिले हो? झुमुक लाल और न्यायिक दास, आदरणीय सम्माननीय उंकर वो गुरुदेव मन सन तो मैं मिले कहाँ भैया, वो मन तो मोर बेटा कहात मोर घर में आए और जैसे गोड़ा बही में नाचा लगा दे, तो वो मन हर मेकअप रूम में नहीं जाए, हमर बेटा घर जात हन, ऐसे कहिके मोर घर में आए, ओकर बर जैसे बन सके अपन से गरम पानी दाल खवाऊं, ओकर बाद में मैं हर ओमन ला मंच में लेगों, बाकी कलाकार मन भी लेगों। तो वो मन मोला बहुत कुछ बताए कि हमर उस्ताद एक दिन हमर नाम ला दुनिया में चलही, एकर मोर प्रोग्राम ला भी देखिस हो, देखे देखे कई जगह, और उंकर रहते रहते मैं प्रोग्राम करे के लिए भी हो गए हूँ। उंकर नाचा ल भी बड़ देखे हूँ, गोविंद साव के देखे हूँ, गोविंद पास हो गए वाले नकल ल देखे रहे हूँ, त ओकर से मैं बहुत जुड़ो। मैं जतिक भी ये धरती में मोर जाने के लइक कलाकार रहिस तेकर सबके पाँव ला मोर मस्तक के धुर्रा में मैं सब लगाऊं, और वो गुरु मन से मैं बहुत कुछ सीखे हूँ उंकर संदेश ला। हाँ, बात करन हमन मटेवा नाचा के, तब ओमा खासकर कबीर के, जी हाँ। कबीर ला एक समाज सुधारक कहे जाथे। हाँ। तो ओकर कबीर ला लेके मन ह नाचा गम्मत मंच म करे। बिल्कुल। तो आप ला का लगथे आज के नाचा, हाँ। अउ जेन पहली बखत के नाचा होत रहिस हे, बिल्कुल। ओमा कतका अंतर दिखाई देथे आप ला? नहीं, ओकर ला मैं बहुत चीज पकड़े हूँ। एक ठन चीज बतात हँव आप ला, लड़का ह अगर इधर उधर बहुराय धरत हे, अरे मत बहुरा रे बाबू, कबीरा कुआं एक है पनिहारिन अनेक। कबीरा कुआं एक है पनिहारी अनेक, बर्तन सबके न्यारे हैं मगर पानी सबके एक। ऐसे कहिके लड़का मन ला समझाथों, लड़की मन ला समझाथों। फूल को देखकर भौंरा हजार बार चक्कर लगाता है, रस पाने के बाद भौंरा वहां से भग जाता है। थोड़े हिसाब से रहो, ऐसे टाइप के समझाथों मैं तो। जिन बात पहले कबीर कहे हैं, हाँ। वो आज भी कहीं ना कहीं हमर समाज में प्रासंगिकता है ओकर। हाँ, बिल्कुल ओकर प्रासंगिकता है। और वो सब चीज ला हम समाज ला सुधारे कर नाचा के माध्यम से हम हमेशा संदेश, मैं बिल्कुल ओकर बिल्कुल पीछे चलता मैं। अबर मोर गुरु मन सब कहे थे सुने हो। अउ कहाँ से अउ मिल जाथे, अभी वर्तमान के गुरु मन से घलो मिल जाथे। ऐसे बात नहीं, हम नाचच वाले मन के सुने हन, हम तो साधु संत मुनि ज्ञानी रामायणिक मन के घलोक सुन के एमे उपयोग करथन। अच्छा, अच्छा बात। हाँ, बात नाचा के करो तो नाचा के जे मूल आत्मा अगर कहे जाए, तो वो है जोक्कड़ अउ जनाना। जनानी, जनानी। जेकर बिना नाचा के कल्पना करना असंभव से है। अधूरा सही लगता। अउ आप नाचा के मंच में हाँ। वो जनाना के पात्र ल भी करे हो। हाँ। तो हमर दर्शक मन ला बताते हो कि कतका मुश्किल है, हाँ। ओकर पात्र के अभिनय करना। हमर छत्तीसगढ़ लोक नाट्य के खासियत है कि हमन हा, पुरुष मन हा नारी पात्र के अभिनय ला नाचा के मंच में करथे। वाजिब बात है, लड़का ला लड़की बनना मने जनाना के मतलब होथे, जनाना के मतलब होथे महिला समाज के रूप बन के ये महिला समाज ला नाचा के माध्यम से जनाना। जनानी ला जनाना एकरे बर कथे, जनाना मने संपूर्ण महिला समाज के बारे में आप ला जनाना है कि माई लोगन ला कैसे रहना चाहिए, कैसे ढंग के जाना चाहिए, कैसे ढंग के आना चाहिए, कैसे बसना चाहिए। बहुत सुघर ढंग ले आप मन परिभाषित करेव कि नाचा के मंच म जेन जनाना ला हमन ह देखथन, गम्मत अउ कॉमिक म, वो हमर समाज ला कहीं ना कहीं एक दिशा दे बर, समाज में फैले बुराई ला, बुराई म परिवर्तन लाए बर, सुधार लाए बर, वो पात्र के बड़का भूमिका है। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। जनाना के बहुत बड़े भूमिका है। और माई लोगन मन के मूल भूमिका है ओकर, समाज ला कैसे ढंग के रहना है, कैसे जाना है, कैसे चलना है दाई हो, कैसे चलना है बेटी हो, एला बताना ओकर बहुत बड़े धर्म है। जैसे कि आप बताए कि नाचा के मंच में आप जनानी के भी अभिनय ला करे हो, हाँ। तो मैं एक चीज जानना चाहत हूँ, अउ आप हमर दर्शक मन ला सुनाते हो, फिर आगू हमन सरलग गोठ बात करते हैं। नाचा के मंच में जनानी जेन नजरिया गीत प्रस्तुत करथे, वो कहीं ना कहीं देखइया संगी मन के, उनकर दिमाग में एक छाप छोड़ के जाथे। तो हमर दर्शक मन ला वो गीत परोसते सुनाते हो, काबर कि वो गीत मा नारी वेदना के, नारी के जेन दुख है, जी। ओकर कहीं न कहीं वर्णन दिखथे, जैसे कि सुआ गीत मा दिखथे। तो वो गीत के प्रस्तुति करथे। मैं हर तो शुरू से आखिरी तक के बाबू दुर्गेश बाबू, मैं हा अपन शुरू से आखिरी तक के धार्मिक लाइन के अउ पब्लिक में संदेश जाए, तइसने टाइप के गीत ला पेश करवाऊँ। अउ अभी तक कुछ नहीं करवाता। जैसे एक ठो जनानी गीत है, अई हो राखे राहव तन ला जतन के, राखे राहव तन ला जतन के, राखे राहव तन ला जतन के, राखे राहव तन ला। बहिनी हो, ये तन ला जतन करके राखे राहव। काबर? ये शरीर है, ये काया हावे अनमोल भैया, राखव रे जतन के। ये काया हावे अनमोल बहिनी, राखव रे जतन के। बहुत सुघर प्रस्तुति। मन करत रहिस कि आपसे गीत ला सुनते रहन, अउ मैं समझ सकत हूँ कि जेन आपके नाचा के प्रस्तुति ला, मंची प्रस्तुति ला देखे होही, सिरतोन मा वो प्रस्तुति बहुत ही यादगार रहिस होही। वाजिब हे, काबर यादगार नहीं रही कि हम मन ह उसने संदेश भी देथन। और मोला तो ये ज्यादा अच्छा लगथे कि कभी भी कोई भी स्थिति में हमर समाज ला सुधारे के ही गाना गाओ नाचा के माध्यम से। काबर रामायण ला सुने बर 1 घंटा के बाद में देखथों ते कमजोर पड़ जाथे, महूं रामायण में घलोक जाथों। अउ नाचा में जाथों तो 10 बजे रात से लेकर के बड़े फजर तक के घलोक देखथे नाचा ला। त एमे का मिलथे ओमन ला? तो मैं कहथों, अतिक बड़े पब्लिक, अतिक रात ले देखथे, तेकर बीच में अइसन अइसन शब्द देव लइका हो, नाचा वाले हो, ताकि हमर समाज ला सुधारेच के मौका लगे। आज मैं देखता हूँ, काबर कि मैं बचपन ले नाचा के वो प्रस्तुति ला देखत आत हूँ, मोर गाँव ला नाचा के प्रस्तुति ले निरंतर जुड़े हैं। तो आप ला का लगथे कि पहले जैसे नाचा होवय, तो 1-1.5 घंटा पहले हमन हर नाचा के मंच कर जुरिया जा, लेकिन आज के जेन नाचा के प्रस्तुति है, ओमा ओतका भीड़ नहीं दिखय। एकर का कारण मानथो? का आप नाचा के वो जेन कॉमिक के प्रस्तुति है, ओमा बदलाव आ गए हे कि कहीं ना कहीं आज सिनेमा के प्रभाव नाचा के आकर्षण ला कम कर दे हे? देख दुर्गेश बाबू, ये पहली सन 2085-80 में तो बहुत ज्यादा नाचा देखे बर आत रहिन। बीच में ये टीवी आइस और का कहते वीडियो आइस और कुछ आइस ना, तो थोड़ा मार खा गए रहिस हे। तो हमू मन देखे नाचा वाले मन, अरे एमे तो अब थोड़ा मार खात हे, तो आधुनिक युग ला घलो के एमे बीच में भरो, ताकि ओकर माध्यम से मनखे हर सकलाए और रात भर बैठे। भला बीच बीच में हमर अच्छा चीज ला तो डालबे करबो, मगर तब आधुनिक युग वाले सब चीज वाला थोड़ा थोड़ा ओमे पकड़ा डालत गेन। लोक कला, कोई ग्रुपिंग डांस, त अउ कहीं, तब आदमी मन ह थोड़ा अउ ज्यादा, कम से कम जवान मन के संख्या घलोक बढ़िस एमे। अउ अब तो मैं देखथों, अब मैं काबर शुरू सन 80-85 से नाचत हूँ, अभी तक के नाचतेच हूँ, तो बीच में एक कनी डगमगा रहिस हे, मनखे मन थोड़ा झोल परे धरे, मगर अभी तो मैं 5-7 साल हो गए देखथों, ते नाचा अउ ज्यादा भीड़ होए धरत हे, अउ ज्यादा भीड़ होए धरत हे भाई। कहीं ना कहीं मन हमर जुन्ना संस्कृति की ओर लौटत हे अउ ओकर से जुड़त हे। हाँ, बिल्कुल, अब भीड़ होए धर लिस। हाँ, मैं बात करूँ आपके कला जीवन के यात्रा के, तो आप ऐसे कौन कौन से बड़का नाचा के पार्टी संग जुड़े हो, बड़का मंच में प्रस्तुति दे हो? अच्छा, मैं हा सबसे पहली सन 80 से एक पार, जैसे उमर वही नाच पार्टी ला मैं बड़े मंच मान के चले, बड़े पार्टी में जात हूँ मान के चले। अउ वास्तविक में मोर गे के बाद मोला बड़ाई करना तो अच्छा नहीं रहा लगे, बाकी बहुत ज्यादा शुरू होइस अउ चलिस बढ़िस। माने हम एक रात में एक महीना, डेढ़ महीना, एक बार सरलग चले तो एक महीना, डेढ़ महीना, 24 दिन तक ले एक बार लगातार चले जैसे शुरू शुरू में। तो वहां से उमर वही नाच पार्टी 15-20 साल तक ले चलिस, और 20 साल तक ले चले के बाद में वो अकस्मात मैनेजर की, का संचालक मन के सब मन ह ढेर होइस और कुछ होइस, तो बड़ा प्रेम के साथ में वो पार्टी ह बैठिस, ऐसे झगड़ा लड़ाई होके नहीं बैठिस, न कहीं नहीं बैठिस। और वो में हम बड़े बड़े मंच में गए, बड़े बड़े गांव गए। हम तो ऐसे जगह जगह गए तो पब्लिक घलोक नहीं दिखे। वो जमाना में मोजरा चले, तो मैं हर तो परी मन ले ज्यादा जो मोजरा मैं झोंको उमर वही नाच पार्टी में। और जे गांव तीर में जान, ते गांव तीर के लेके गाना बना बना डरन तुरंत। हाँ, वो समय जोकर के अभिनय करत रहे हो कि परी के अभिनय करत रहे हो? वो तो परी के भी, जोकर के अभिनय करत रहे हो, उमर वही नाच पार्टी में था, जोकर बने मैं। तो वो बखत परी से कहीं ज्यादा मोजरा मोला मिले, काबर फरमाइश वाले काम रहा है। तो फरमाइश वाले काम है तो बड़ा नीक लागिस मोला फलाना भैया के गोठ गा, पास में बला के मोला दिसे वो ह नोट गा। कौन गांव के रहो है? मुरेटी टोला के रहो है। तो वो गीत गान तुरंत है, मुरेटी टोला के मड़ई धनगर के बाजार, अर खोजत हंव तोला गांव सियार, कहाँ ते लुका गे मन मोहनी, मोर बारा हाल हो गे वो। फेर मोजरा, फेर मोजरा। हमर मैनेजर साहब ह कहा है, जाना बताऊ देखाथे, बताऊ देखाथे कहा है। तो तबला मास्टर ह कहा है, ओला उसरत नहीं है, ते ह बैठे है, ते जाना कहा है। तब मुहिल दे दिही रे मोजरा ला, ऐसे कहा है। बिकट मोजरा चले बा। मोजरा के में नाचन हम तो। नाचा के भाषा में इसे कहे जाथे ना कि जोकर भी आय, जेन भी कर दिस, ओकर से पब्लिक खुश हो जाए, वही ला जोकर कहे जाथे। नहीं, जोकर के मतलब सब सीमा में बंधा के भी करना चाहिए। सीमा है सबके, जोकर के मतलब कि कहीं कुछ भी बोल दे, ऐसे बात नहीं है। जोकर कर अतिरिक्त खुला छूट रथे, जैसे हम सेटिंग करके गए हन, तो सेटिंग करके गए हन, तेकर छोड़ हम काला बोल सकथन, गुरु घासीदास जी के जयंती पर्व में गए हन, तो गुरु घासीदास के प्रति दू शब्द बोल सकथन। और अवंतिन बाई के अइहे में गए हन मंच में, तो वहाँ ये हर उपराहा बोल सकथे। बाकी ओवर एक्शन जोकर मन भी समाज के बीच में नहीं मार सके, ना नहीं मारना चाहिए, मैं संदेश देता हूँ। हाँ, छत्तीसगढ़ के नाचा के देखन तो सबले बड़े खासियत ये है कि जैसे हम सिनेमा में देखथन, तो मैं एक लिखित पटकथा स्क्रिप्ट रथे, हाँ। ओला देख के, पढ़ के, याद करके वो नायक और नायिका मन ह, हाँ। फिल्म में अभिनय करथे। हाँ। लेकिन नाचा में ऐसे नहीं होवय, एमा कोनो लिखित पटकथा स्क्रिप्ट नहीं रहय। नाचा के कलाकार मन रिहर्सल बैठथे, हाँ। अउ अपन मौखिक संवाद ले, हाँ। ओमन संवाद करथे अउ वहाँ गम्मत ला करथे। तो एकर बारे में बताते हो, कैसे रिहर्सल करके आप मन हा फिर कैसे नाचा के प्रस्तुति देथे? अब हमला मान लो, आज हमन हा डोंगरगांव में काली नाचे हन, अउ परन दिन हमला अउ नाचना है, त उहीच पब्लिक मन ह रही अउ उहीच कॉमिक ल देखाबो। तेकर ले ऐसे करथन, आज उहाँ ऐसन कॉमिक देखाबो। तो हाँ, चल, ते ह रामू बनबे, ते श्यामू बनबे, ते दुलारू बनबे, ते फलानी बनबे, ते ढेकानी बनबे। और ये कहानी ह ऐसन ढंग के रही। अउ अइसन ढंग के रही, अउ अइसन ते बोलबे, अइसन ते बोलबे कहिके हम 1 घंटा इसने बइठत बइठत, गाड़ी में बइठे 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 सब बतई बता हो जाथन, अउ बतई बता हो जाए के बाद में मंच में निकलथन। एक आध शब्द ह कहीं ऊंच नीच होथे, नहीं तो उहाँ जाके पूरा खापक न मार जाथे। सब करे जनरल नॉलेज रथे, ये अइसन बोलही कहिके वो मन के बात ल वो जानत रथे, वो जानत रथे, तो तुरंत घलो कॉमिक बन जाथे। आपके व्यक्तिगत जीवन म अउ का बुता करथो? मैं ह व्यक्तिगत अब जीवन के बारे में अगर ते पूछथस बाबू, तो मैं बताथों, व्यक्तिगत जीवन में मैं केवल नाचच के कलाकार नो हूँ। मोर घर में मैं ह सन 80 से रामायण पार्टी घलो चलात हूँ। मोर बेटी के का कथे, बेटी मन ह नान नान रहिस, तो सबसे पहली मोर बेटी मन ला कोरस में राखों, मैं हारमोनियम बजाऊं और का कथे, अलवा जलवा टीका घलो करों। वहां से शुरू होथे आज तक से, अब नतनीन ह बजाथे, ये नतनीन ह कोरस लेथे और बेटा ह तबला बजाथे। बेटा ल सीखों तबला बजाए, वो गंगा सागर नाच पार्टी खैरकट्टा में अभी तबला बजाए जाथे। अउ बतात हूँ, ओकर बाद में अब अतरी बड़ नाती है, वो 10 महीना के, तहू ला वो शुरू करवा डरे हमें। काबर हमर घर के संस्कार हो गए हे, लइका मन ह रोही घलो तहू ह पेटी क्रीड में मिल जाथे। काबर की कलाकारी के माहौल है आपके? माहौल बन गए हे। हाँ, आपके जिन घर परिवार के आने वाला पीढ़ी है, वो मन कलाकारी से जुड़े हुए कहीं न कहीं कोनो ना कोनो क्षेत्र ले जुड़े हैं, तो का आप, जैसे कि छत्तीसगढ़ में संगीत के सबले बड़का संगीत विश्वविद्यालय, इंदिरा कला संगीत विश्वविद्यालय, हाँ। तो का वहाँ आप विधिवत तुमन ला संगीत के शिक्षा देवात हो? अच्छा, मैं हा मोर लड़का ला बताया ना, घर में कनिक तबला ललवा जलवा सिखात रहे हूँ। जे समय में वो भगवानी डांसर हर घलो का कह रहे, बढ़िया शुरू कर रहे 3-4 साल में। अशोक शर्मा के पहली जीतिस ते दिन में ओला तीसरी पढ़त रहिस, तब ओला लेगे रहे हूँ तबला बजवाए बर, तो वहाँ बहुत बड़े सम्मान में मिले रहिस ओला। और आज तो वो हर 30 साल के हो लड़का है। ओला में हा एक झन गुरुजी मिलिस संगीत विश्वविद्यालय के, तेकर करा 2-3 महीना हो गए भर्ती कर रहे होते हैं। ओकर बाद में एला कम से कम साल भर कोर्स करवा दूं कहिके, तो वो गुरुजी ह खतम हो गए। तहन ओकर कोर्स अब बंद हो गए 2-3 महीना के बाद में। अब ऐसे भगवान के मर्जी, तो वो लइका छात्रावास में चपरासी बन गए। तहन फिर मैं कहा, बेटा, मैं हर तो जिंदगी भर नाचत नाचत दिन निकाल रहा, तो ललो जलो नौकरी मिल गए, तो मनोरंजन घर में कर, और ते हर ज्यादा खैरागढ़ होता तो मत जा सके, रोक दे। जिन समय आप मन ह नाचा के प्रारंभिक दौर से जुड़े हो, वो समय का है सीमित संसाधन रहिस अउ अतका विकास नहीं होइस हे। नहीं होइस हे। तो आपके कलाकारी जीवन के ऐसे कोई सुरता, ऐसे कोई जेन आप ला याद आत होही विषम परिस्थिति कलाकारी क्षेत्र में? विषम परिस्थिति तो बिकट पड़े पड़े हे, फेर अब कतिक ला ओला बताबे ना। कलाकार मन वास्तविक में अपन कतको दुख ला एको कनिक प्रकट नहीं करे, मगर कलाकारी में ऐसे चीज है। अब बतात हूँ ना मैं, हमरे यहाँ ऐसे समय पड़िस, मैं कोटेरा में महाभारत गाए बर गे रहे हूँ, और पंडवानी गात रहे हूँ, 10 साल ले गाए छो। पंडवानी क्षेत्र ले भी जुड़े रहा। पंडवानी घर में 10 साल ले गाए छो, पंडवानी मान के चल। हाँ, नाचा के चलते चला बीचे में सब सीखे। 15-20 साल ले रामधुनी गाए, रामधुनी। ये ज्यादा है, ये झांकी वांकी वाले है ना, तो ज्यादा सामान के चक्कर में मैं ओला छोड़ दे रामधुनी ला। अब अच्छा से जगह से अभी भी पहला पहला पुरस्कार आए। महाभारत गात गात में मोर बड़े बिहाती श्याम बाई ह, अइसने सको तबला पेटी वाले मन बैठे रहे, यदि हम कोटेरा जात हो महाभारत गाए बर के हो तो कहीं जरूरत पड़ी का, कहीं नहीं लगे ले जाए सिकिस। अउ गेन 3-4 दिन के बाद में धनुष टंकार के बीमारी अचानक आइस, 5 महीना गर्भ रहिसे, खत्म हो गए। अब 5 दिन के बाद में एक घर इसने बैठे रहन, अब मस्त गोठियात रहन, श्री कृष्ण ह अर्जुन ला कहा है, अभिमन्यु खत्म हो गए तो कैसे, काबर ते अधिक प्रयास होता? नहीं, चल मोला वहां ले चंद्र लोक ले, मेरा अभिमन्यु होना चाहिए। ओइसने समय में गोड़ल वही से संदेश कोटेरा में गिस, एक झक लड़का भी पुलिस हो गई रहिसे, अब तेहा कका तोला बलात हे गोड़ल वही में। का हो गे बाबू? अब बैठे हन सियान सियान, मैं 25 साल के रहे हूँ कका, मगर ज्ञान से सब चालू रहे। बात है, काबर है, काबर आहे बाबू ऐसे तो? मोला शंका होइस कि मोर बाई गर्भवती रहिसे तो बच्चा कहीं हो गइस, खराब हो गइस। नहीं, माँ और बच्चा दोनों चले गए किस। ओती में ज्ञान के पर्दा खुले रहा, एको कनिक रोवासी लागिस न कहीं लागिस, चलो फिर तबला पेटी ला रहन दे, ऐसे कहेन। और सब संगवारी मन मोर सीधा हुआ आए, तो वहाँ एक झन हमर छत्तीसगढ़ के संस्कृति में डोकरी रोत रहिस, "बेटा तोर जोड़ी छोड़ दिस" कि ओतरी बेर मोर आंसू शुरू होइस, माया ल देखेंव त। अउ ओतरी बेर माटी देन, अउ ओकर बाद में वो कोटेरा के मन ह कथे, "तोर रहिथे बाँचे," ओमन ला एकदम ज्यादा प्यार हो गे, एकर आदमी खतम हो गे बेचारा के कहिके। तो 4 दिन के बाद में उहाँ अउ आखिरी टिकान करे बर जाके गाँव मुंडा में होते हैं। पथरा बनाए लगी शरीर ला और जीना है, दुनिया में जब आए हैं तो जीना ही पड़ेगा, और जीवन जहर है तो पीना ही पड़ेगा। अइसन में तो बैठ जाऊँ। तो ये सन 25 साल के रहे तब के बात है, आज तो 61 साल के हो गया हूँ। और वो दिन मैं लइका मन ला देखेंव दोनों झन, हौसला केहेंव कि पंचराम, ये बेटी मन, दू झन बेटी रहिस हे, अश्वनी और हरिता, बेटी मन ला जब तक के ते एक के दूसरा नहीं बनाबे, तब तक के तोर आत्मा में, ये शरीर में आत्मा ला राख, अइसे कहिके ठाने हंव। ये सब मुसीबत पड़थे, पड़थे कहिके। अउ कलाकार भी है जेन हर परिस्थिति में से लड़ के, जूझ के अपन कलाकारी ला निरंतर जारी रखथे। अब तो एक कनी कोई बाई बने नहीं लागत हे ते, "नी जान भाई," अइसे कहि देथे। अब वो डहन समाज ह का कहत होही कि सफा मन आही तो हमर कलाकारी बढ़िया होही, अउ हमू मन ला गर्व रहिथे कि हमर पार्टी बढ़िया कहिके, तो अइसन टाइप के कहि देथे का अभी तो। जैसे कि आप अभी गोठ बात में बताए कि आप वो विषम परिस्थिति के दौर ले गुजरे के बाद भी, हाँ, नाचा के वो कलाकारी मंच ले जुड़े रहे हो आप। हाँ। अइसने हे हमर छत्तीसगढ़ के जेन ला नाचा के भीष्म पितामह कहे जाथे, दाऊ मदन मंदराजी जी। उमन हर अपन जीवन भर नाचा के सेवा करिस अउ छत्तीसगढ़ म पहिली संगठित नाचा दल के गठन घलो करिस ओमन ह, बिल्कुल, बिल्कुल। जेन नाचा के क्षेत्र म सबले बड़का काम करिस छत्तीसगढ़ म। हाँ। वो मन ह अपन जीवन के आखिरी बसंत म बीमरहा तन लेके कहीं न कहीं सरकार के उपेक्षा ओला झेले लगिस। बिल्कुल। तो आप वो कलाकार संगी मन बर का कहना चाहत हो कि सरकार अइसे का बूता करे, का अइसे उदिम करे, जेकर ले हमर कलाकार संगी मन ला बुढ़ापा म वइसन दिन देखे बर मत मिले? खासकर भी कोरोना काल म कलाकार मन करा कुछु नहीं रिहिसे, काबर कि ओकर जीविका के मुख्य साधन कलाकारी आय। तो आप हमर सरकार से का कहना चाहत हो? मैं ह जतिक भी हमर छत्तीसगढ़ के धरोहर नाचा के कलाकार रहिन, जेन मन हर छत्तीसगढ़ में मंच के माध्यम से नेव डालिन, वो कलाकार मन ला तो मैं प्रणाम करत हूँ, जेन मन हर छाप छोड़िन और कतको मन हर स्वर्गवास भी हो गए। और आज मैं हर सरकार से भी निवेदन करत हूँ कि हमर मन के तो अभी उम्र हे, जेन मन हर, जेकर पैर कमजोर हो गए, स्वास्थ्य कमजोर हो गए, तिकर बारे में हमर केंद्र सरकार और राज्य सरकार सब मिलके वो जीव मन के बारे में अच्छा से अच्छा ध्यान दे, ताकि उकरो आत्मा ला शांति मिले। ये मोर हमेशा सरकार से अपेक्षा रखत हूँ। आप नाचा के मंच म जोक्कड़ के अभिनय ला करत रहे हो। अभी वर्तमान म का आप नाचा के मंच ले जुड़े हो? अउ जुड़े हो त आप कौन से नाचा पार्टी के संग म जुड़े हो? अउ आप ला अगर कहूँ कि नाचा के मंच म सबले आपके जेन प्रिय हे, आपके हृदय के, वो कौन से पात्र हे जेला अभिनय करे से आप ला गजब खुशी होथे? मोला, मैं ह जैसे 20 साल तक ले उमर वही नाच पार्टी में रहे हूँ, ओकर बाद में 10 साल तक ले मैं ह गुलाब गोंदा नाच पार्टी में रहे हूँ। घोरदा। घोरदा में, जे फिरंगी साहू, जे में मैनेजर रहिस हे, जेकर साथ में वहां जाए के बाद में मोला गोविंद साव के साथ में भी मिले के मौका लगिस। हाँ, और अपन राजनांदगांव के जेला पद्मश्री घलो मिलिस। हाँ, पद्मश्री मिलिस तेला। वो मोला प्रस्तुति पत्र अपन लिख के दिस, अउ मोर पीठ ला ठठाइस गोविंद साव, रात भर मोर प्रोग्राम ला देखिस। वहां मैं मामा के रोल करत रहे हूँ, और मामा के रोल करत रहे हूँ तो भांचा के प्रति मामा के का प्यार होथे, येला मोर देखिस ओहा गुलाब गोंदा नाच पार्टी में, वही कॉमिक ला करे। तो गोविंद साव जैसे के मस्तक ह मोर अइहे में, ओकर हाथ मोर मस्तक में मारिस। तो वहाँ ओकर माध्यम से, गुलाब गोंदा के माध्यम से बड़े बड़े मंच में फिरंगी के साथ में गए और अच्छा से अच्छा नाच पार्टी के साथ मन में जैसे हम मुलाकात करन ना, तो बहुत बड़े सम्मान रहिस वो पार्टी, वो 42 साल से लगातार चले रहिस पार्टी ह। अब स्वास्थ्य कमजोर होइस, सियान होइस, बेचारा मन चुपचाप बैठ गए, ऐसे कोई ऐसे बात टूटे वाले, झगड़े लड़े वाले नहीं। तो एकर माध्यम से बढ़िया बढ़िया जगह में हमला जाए मिलिस। अउ सम्मान तो व्यवहार ऊपर होथे बाबू, बड़े पार्टी में रहे, छोटे पार्टी में रहे, हमर कलाकार मन के सम्मान ह व्यक्तिगत व्यक्तिगत व्यवहार के ऊपर होथे। और मैं तो अपन जीवन में बतात हूँ, ये नाचा तो नाचा, नाचा करथों, नाचत नाचत उमर पहात हे, मगर मैं सबो क्षेत्र से जुड़े हूँ। रामायण के बारे में आप ला बताएं, अभी तक ले रामायण में चल देथों गा। अब कोई देखथे ते, और तीर तखार के आसपास में जाते रहथों, मगर घरे परिवार, एके परिवार मानस मंडली टाइप के रखे हों यहाँ, ऐसे कहिए। तो यह नाचा के माध्यम हो गए। अभी रामायण के माध्यम से। वर्तमान में नाचा के कौन से मंच से जुड़े हो? अभी ओकर बाद वो गुलाब गोंदा टूटिस तहाने मेहा आटरा भकुर्रा नाच पार्टी, जिहाँ धनवा राम निषाद ह मैनेजर हावे, ओकर पार्टी में मोला फिरंगी के लड़का शिव कुमार साहू, वो ह पहली जुड़ गइस वहाँ। मोला खाली देखिस, मने मोर एको साल गैपे नहीं होत हूँ, ई बाइक में 41 साल के था। ओकर बाद में तुरंत मोला पकड़ के लेगे कि काका चल वहाँ, वहाँ तोर अउ मोर जोड़ी बड़ा जोरदार बन जाही, ऐसे कहि के वहाँ लेगे। तो वहाँ जाए के बाद में फिर अभी आटरा भकुर्रा पार्टी में मेन जोकर के काम करथों अभी, और बाप मन के अब रोल करथों। तेमे के बुजुर्ग बनो ते लइका मन ला कुछ डांटो और समझाओ, सिखाओ, ऐसा टाइप के रोल अब ज्यादा करथों मैं। आप गोठ बात में बताए कि आप ला पद्मश्री गोविंद राम निर्मलकर जी के भी आप ला सानिध्य मिलिस, जेन हबीब तनवीर, हाँ। पद्म भूषण हबीब तनवीर के साथ भी काम करिस रंगमंच के क्षेत्र में। हाँ। ये बड़का बात है आपके लिए। जैसे कि आप नाचा के मंच में जोक्कड़ के अभिनय करते हो, हाँ। तो हमर दर्शक मन जरूर आपसे जोक्कड़ गीत सुनना चाहिए। तो हमर दर्शक मन ला एक जोक्कड़ गीत सुनाते, ओकर बाद फिर सरलग गोठ बात ला आगू बढ़ाते हैं। आप ह जोक्कड़ गीत गाय बर कहत हो, तो मैं ह प्रयास करत हूँ। काबर बिना तबला पेटी के गाना है, तो पहली तो हम मन ह मंच में निकलथन दोनों जोकर, तो पहली तो हम मन ह अलाप कथन। तो जय गणेश मंगल करन, विघ्न विनाशक हार, लज्जा हमरो राखो प्रभु, भरे सभा दरबार। भरे सभा दरबार सारिदा, पहले तुझे मनाऊं मैं, आकर विराजो कंठ में माता, राग 36 गाऊं मैं। त हमर संगवारी कथों मैं शिव कुमार, अवाली कवाली अड़बड़ सुनिन संगवारी मन, भगवान भजन ला गा ले गा। काबर आहे त तीक बेर के परी जनानी, परी मन नाचत हे, ते अवाली कवाली सुनत हे, तो एक कनिक अब भगवान भजन ला गा ले। तो अवाली कवाली अड़बड़ सुनिन संगवारी मन, राम भजन ला गा ले गा। काली परोन दिन उड़ जाही ये पंछी, भारत के पिंजड़ा ले गा। अरे एक दिन ऐसे समय गा आही, का समय आही? सबके पास आही ओरी पारी, जतिक बैठे हन तेकरो करा आही, उठे हन तेकरो करा आही, रेंगत हन तेकरो करा आही। अरे एक दिन ऐसे समय गा आही, ये तन हा छूट जाही गा, पिंजड़ा के सुवाना, पोंसे तोर मैना, उड़ जाही गा पिंजड़ा के सुवाना, पोंसे रे मैना, नइ बाँचे रे भाई। अउ फेर आगे, अरे का कहि के ते आए रेहे, आके का में भुलाए। पाप के गठरी मुड़ मा बोहे, हीरा नाम गंवाए। तब वो जोक्कड़ ह कथे, मैं का कहि के आए हँव, मैं तो घोरदा ले आए हँव, ते गोड़ा ले वही लाए। त फेर मैं कथों, ये अभी के बात नो हे। त वो कथे, कब के बात हे? तोर दाई के पेट में रहे तब के बात हे। त मोर दाई के पेट में रहे तेला कइसे जाने? त तोर दाई के पेट में नहीं रहे त का दुर्गेश घर के खेत में रहे? अरे हाँ यार, अपन अपन दाई के पेट में रहेन, फेर 9-10 महीना तक ले रहेन। त 9-10 महीना तक ले रहे होबो भैया, तो का हमला घाम लागिस होही, का हमला जूड़ लागिस होही, का हमला सर्दी लागिस होही, का हमला चिच्ची? अरे पागल का करके माँ के गर्भ में कहीं, का कथे, शौचालय बनाए हे? अरे कहे चिच्ची लागिस होही कथस। 9-10 महीना तक ले हम माँ के गर्भ में कइसे ढंग के रहेन तेला सुन। तो वो कथे, ले सुना भैया, महूँ जान लेतेंव कइसे ढंग के रहे होबो। तो फिर सुनत हन। धुंधकार के बीच में जिस दम कमल खिल जाता है, उसी तरह माँ के गर्भ में वो रमापति रम जाता है। प्रथम माह कहता हूँ सुनो, जल खून रंगीन बने। दूसरा महीना मांस के पश्चीन, तीसरा महीना हड्डी के अंग, चौथा महीना कान नाक परिश्रम, पांचवा महीना संपूर्ण शरीर बने। छठवां महीना लगते ही माता इधर उधर टहलाती है, त वो हंसवाए बर यहाँ मोरो खेलत हे, अइसे कथे। अरे पागल, तोला नहीं कहथों मैं हा, अइसे कहिके फेर कथों, तब फेर चुप होथे। सातवां महीना लगते ही माता इधर उधर टहलाती है। आठवां महीना काट भय शायद दुनिया में जी पाता है। नौवां 10वां लगते ही माता फिर से जोर लगाती है। ऐसे प्रभु के अटपट माया कैसे बाहर आती है। अइसे जे माँ के गर्भ में ते रहे ते समय कहे रहे शिव कुमार कि मैं भगवान तोर नाम ला जियत भर नहीं भुलाओं, अइसे कहि कहे रहे, अउ आके ते कामे भुला गे। त वो कथे, हम पिएंगे तब जिएंगे, अइसे कहिके दारू पिए जइसे पूरा नाटक करथे। तब फेर मैं ओला समझाथों, कांच के गिलास धरबे दारू पीबे भारी, बेस्या के संगत करबो रोही घर के नारी, चिलम पी के बिलम करबे भात साग ठंडा, घर के नारी रस्ता जोहे गंजा लगाए डंडा, गांजा पी के भोकवा बन गे माखुर खा के थूके, दारू पी के मूरख बन गे कुकुर जइसे भूके, आज ले नी पियों भैया, अइसे कहिके फेर मोर पाँव में वो गिर जाथे। तब फेर देख, कौन कहता है शराब खराब है, मगर पीने का हिसाब है। फेर ये अभी के बात नोहे, करनी दिखे मरनी के बेर। अरे आही बुलौवा यम के घर ले, वो पापी जू पछताही गा, ताते खून तोरे पानी हो जाही, रेंगे ल नइ भाही, कनिहा लौं जाही, थक जाही गा पिंजड़ा के सुवाना, पोंसे रे मैना नइ बाँचे रे भाई। उड़ जाही गा पिंजड़ा के सुवाना, पोंसे रे मैना नइ बाँचे रे भाई। अरे एक दिन अइसे समय गा आही, ये तन हा छूट जाही गा पिंजड़ा के सुवाना, पोंसे रे मैना नइ बाँचे रे भाई। लंगड़ी बाज जइसे एकदम तेज नाचथन तहाँ। हाँ, जहाँ तक बात करन नाचा के, तो नाचा म जतका भी गायन होथे या फिर संवाद हमन गढ़थन, वो मुख्यतः चौथा पर्दा म, चौथा काली म होथे सब कुछ ह। तो कतका मुश्किल होथे, काबर कि आप निरंतर एक गांव से दूसर गांव सीजन म कलाकारी प्रस्तुति देवत रथो, तो अपन आप ला, अपन आवाज ला बना के रखना कतका मुश्किल होथे? एकर बर अइसन बात हे बाबू, वो कभी-कभी खान पियन पर्दा वाले बात कहेंव ना, जइसे चौथा काली में हमर मंच ह नाचा के हमेशा बांधना चाहिए, चौथा काली में आवाज निकालना चाहिए। वो कभी-कभी तान पर जाथे वाले बात अइसे हो जाथे, कभी-कभी हमर मन के मौसम अउ अइहे में खान पियन मन में घलो हमर मन के गड़बड़ी हो जाथे, तेकर नाम लेके कलाकारी ह घलो बिगड़ जाथे। अब मैं हर तो घलो वहाँ 24 राज तक के नाचे हँव, मगर मैं चौथा काली में गाहूँ। कोई कर अइसे शिकायत नहीं हे कि पंचराम के गला बैठ गे अइसे कहिके। अपन एला बचाए बर रथे गला ला, तो ओला त्यागे बर पड़थे कई ठन गलत चीज मन ला। तब वो परहेज करे लगथे, तब परहेज कर, गरम पानी पियो, तो बढ़िया से बढ़िया चीज ला खाओ, दुनियादारी में थोड़ा बच के रहो। अइसे टाइप के रहे ना, तहन गला घलो खराब नहीं होय, काबर खराब होही गा? अब वो तो आदत बन गे हमर मन के चौथा काली में गाए के। हम तो पहला दूसरा में गाबो ते हमला नाचा सही नहीं लागही गा। अब मोला लगथे कि जेन चौथा पर्दा म नाचा ह निरंतर चले आथे, तो पहली खड़े साज के जब नाचा चलत रहिसे, मसाल म जब चले, ओतका आधुनिकता नहीं आ रहिसे, वो समय ध्वनि विस्तारक यंत्र के भी अतिक प्रसार नहीं होइसे, तब अपन आवाज ला कहीं ना कहीं दर्शक तक पहुंचाए बर ये चौथा काली के हमर सियान मन, हमर पुरखा मन हा प्रयोग करत रहिस होही। हाँ, वो तो अभी मैं हर ओकर उपयोग ओकर करके बता सकत हूँ। मोर करा तो अभी भी वो चीज मन हर है, है नहीं? फिर अब पहली जमाना में हम मन ह वाजिब में बहुत का कथे, माइक नहीं रहे तो हमन पूरा पब्लिक हम माइक, हमर आवाज ला सुन डरे। जतिक बड़े मंच हे ते अभी भी मैं दम रखता हूँ कि ये पब्लिक मन हमर आवाज ला सुन डारे सीधी। अब ये आवाज ला सुने बर बिल्कुल, तोर सही नारी मोला, तोर सही नारी मोला, झन मिले संसार ला, आगी लगा दे तैं ह घर परिवार ला, आगी लगा दे तैं ह घर परिवार ला। त अति बड़े मंच वाले मन अधिक आवाज ल नहीं सुन सके गा। अभी भी दम है, मगर अब आदत ला बनात हन हमन, दूसरा कालीन ज्यादा तान नहीं पड़ी, तीसरा कालीन ज्यादा तान नहीं पड़ी, तो जैसने आदत ला उतारत जाबे, तैसने उतरही। नहीं तो हमेशा कबे तो नाचा है, चौथाच काली के, चौथाच काली मजा है। पुराना सियान मन मसाला धर रहा है, तान तान के गाय ककरो धुरिया मन सुन डारे। अब तो यहाँ माइक लग के चार चार पांच पांच ठन माइक लगे, बॉक्स लगे, तिहाँ वो आवाज है नहीं सुनाय। काबर वो गवैया है तो आरू थोथना ल अइसे टेका के गाथे, तब सुनाथे पब्लिक है। नहीं तो हम तो बहुत ऊपर में टंगा है, अभी भी चलना हमला गवा देते हैं। हमर आवाज ला जतरी वो माइक वाले के सुनी, ततरी हमर ला सुनी। अभी नाचा के मंच में एक चीज वो देखे बर मिलथे ना कि पहले के परी डांसर और जनाना मन ह खुदे गावय और नाचय। हाँ। लेकिन अब का है, मंच के पाछू में बैठे वादक मन हर ओमन गाथे और परी केवल नाचथे। यही तो सब अंतर पड़ गए आगू के अउ अब में गा। अब तो ऐसे ढंग ढंग के परी है जेकर मुंह डाल ले निकले नहीं, नहीं तो आगू के अभी परी मन अभी भी जिंदा है। जैसे भगवानी, चंदर, मोहन, शंकर, ये हमर डोंगरगांव इलाका के जब गात आ, आ, ऐसे जब आवाज निकाले तो माइक घलो कांपे, हल्का मल्का फेंका जाए माइक ह। और रामविलास के माइक ह कई ठन यूनिट उड़ जाथे यार, पंचराम के आवाज में, भगवानी के आवाज में से कोई हमला शिकायत करे। अब तो भाई वो मुंह डाल नहीं निकले, बस सीख गए। तो वो संस्था में चलाना है, चलना है, क्योंकि सब पकड़े रहते, धरे रहते, मेहनत करना नहीं चाहे। अब पेमेंट तो ओतरीच मिलना है, तो कहाँ घलो मेहनत करी? एक आध कनी, ये निकाह ते कल कम करो, कभी तो मेहनत करती। नाचा अउ विस्तार लेवय। काबर कि हमन ह आज भी वो दू झन सउत के नकल ला दिखात हन। हाँ। त अउ ऐसे पुराना नकल ला लेके चलत हन हमन। हाँ। आप ला का लगथे कि आज के जेन वर्तमान समस्या है हमर समाज में, हाँ। जेन बुराई फैले है, ओला लेके कहीं ना कहीं हमला नवा नकल गढ़े बर लगही, ओकर नाचा के प्रस्तुति ला ओकर संग आगे बढ़ाए बर लगही। आप ला का लगथे? नकल हा वही जगह नाचा के माध्यम से जैसे करनी वैसे भरनी देखाथे। हैं? बहू रहेंव तो मैं सास के मारे मर गया हूँ, अब सास हो गया हूँ तो मैं बहू के मारे मर गया हूँ। सास हा करनी, बहू हा करनी करे है, तब अब सास के पारी आथे, सास के करनी, तो बहू पारी, इहीच मन ला नाचा में दिखाना है। अउ इही चीज ला सब देखाए जाथे कि भांचा ल ज्यादा तपबे, कोई लोग कहीं तपबे, कहीं करबे, तो फिर एकर जैसे करनी वैसे भरनी, इंचे पाबे, इंचे भोगबे, इही ला नाचा में दिखाना है, ताकि आदमी हा सुधर जाए और समझ जाए। अइसने के दिखाना चाहिए। अब वो तो आदि से हमर पुरखा मन हर बना दे, तो कुल मिला के पब्लिक ला बढ़िया से संदेश देव। हमर दर्शक मन ह जानना चाहथे कि पंचराम ठाकुर जी ह नाचा विधा ले अतका बछर ले जुड़े हे, त आगे अउ ऐसे का बूता करना चाहथे, ऐसे कोनो सपना कलाकारी के क्षेत्र में जेन आज भी कहीं ना कहीं अंतस में दब के होही, जेला आप करना चाहत हो, जेकर से हमर छत्तीसगढ़ के बोली भाखा अउ संस्कृति ह अउ सरग छुए अउ वैश्विक पटल म अपन एक स्थान बनाए? मैं हर तो कथों, एला धार्मिक लाइन के अगर कहीं राखे रहो, तो एहर कोई रामायण से भी कोई कम नहीं है। ये धर्म चीज हा हर के अंदर में छुपे है, केवल करे के तरीका भर होना चाहिए। मैं पहली बताया ना, घर में करथन ते असल है और नाचा में करथन ते नकल है। और वो असल और नकल ला परखने वाले मन परखथे, जैसे करनी तैसे भरनी। देखो वो दाई हो, ऐसन मत करो, ऐसन मत करो। काबर हम मन घर में जतिक नहीं समझा सकन, ततिक हम मन नाचा में समझाथन। बहू आगे, तब बहू ल कथन, बहू, बहू ला छत्तीसगढ़ के भाषा में बोहो कथे। अब ये संदेश मिलत है। बहू आगे मोर कर खड़े, देख बेटी बहू, ते ओतिक दिन ले बेटी रहे, अब ते ससुराल में आ गेस, अब ते बन गेस बहू। अउ बहू ले छत्तीसगढ़ के भाषा में बोहो कथे, त बोहो काबर कथे? अवैया जवैया, खेत खार, बइला भैंसा, सास ससुर, ननंद देवर, ये सब के भार ला तोर मुड़ में बोहो, तब तो होय तेहा ये छत्तीसगढ़ के अउ फलाना ठाकुर घर के बोहो। अगर कहीं लुरक के नहीं संभाल पाए, तो फिर बहू बोहो बोहाय, फिर बोहा जाथे। ऐसे ढंग के अगर कहीं नाचा के माध्यम से हम कहीं मंच में समझान और दृश्य ला देखान, तो वास्तविक में हमार बहू और बेटी मन ह काबर नी समझही अउ समझाए के प्रयास हम करन। ये संदेश देथों मैं नाचा वाले भाई मन। बहुत सुघर आपके विचार हे कि आप नाचा के माध्यम से हमर समाज में एक परिवर्तन लेके आना चाहत हो, वही संदेश ला लेके आप मन ह नाचा के मंच के साथ जुड़े हो। हाँ, मोर तो हमेशा विचार हे, नाचा वाले सब्बो भाई से मैं निवेदन करथों कि हमर पब्लिक ला ऐसे ढंग के संदेश देव नाचा के माध्यम से, काबर सबसे ज्यादा नाचा में मनखे मन ह सकलाथे। अब ओमन काबर सकलाथे, एला तुमन मत सोचो, बाकी तुम अपन हर पार्टी वाले भाई मन ह इही सोचो, इही तरीका बनाओ कि हमर नाचा ला देखे तो वहाँ कुछ पा के जाए। अउ तभे कलाकारी ह सफल। सफल होही, नहीं तो फिर कला कथे ना, ये कला ला हमन छत्तीसगढ़ में गलत उपयोग करत हन, ऐसे घलो जे। मैं तो नाचा वाले भाई मन ला, सब मन ला कहथों, देखो, कभी-कभी हमन ला मान सम्मान घलो बड़ मिलथे, जे गांव में जाथन ते गांव में। यही चीज ला पूछत हस, हमन ला मान सम्मान बड़ मिलथे, तो वो में हम सम्मान में दीवाना भी नहीं होना चाहिए। सम्मान में अगर कहीं दीवाना हो गए, सम्मान में दीवाना हो गए, तो फिर उही करा हमला लुढ़के के डर रथे। अब हम हा अतिक उम्र तक के नाचत हन अउ आज मंच में प्रस्तुति देवत हन, तेकर मतलब ये है कि कुछ हम अपन तरफ से कुछ त्याग करेन बाबू, तब हमला कुछ आज मंच ल देखे बर अउ दुनिया ल देखे बर मिले। पंचराम ठाकुर जी ला हमर ये कार्यक्रम मया के बोली भाखा के विशेष कार्यक्रम हमर भाखा हमर कलाकार, ये कार्यक्रम में आके कैसे लगिस अउ आप हमर ये कार्यक्रम के बारे में का कहना चाहते हो? जैसन उदिन हमन हा छत्तीसगढ़ के कलाकार मन ला ये मंच दे के अवसर देथन, अउ काबर के हमन हा कलाकार के कलाकारी ला तो देखथन मंच में, लेकिन पर्दा के पाछू ओकर जिंदगी के जोन संघर्ष हे, जेन हकीकत हे, ओला नहीं देख पान। अउ एक माध्यम हे, जेकर माध्यम से हमन हा कलाकार ला जान सकथन। दुनिया के हर वनस्पति में औषधि छुपे हे, ओइसने ढंग के दुनिया के हर कलाकार के अंदर में बहुत बड़े गुण छुपे हे। और आप मन हा, आप ये चीज मन ला मौका देत हो, स्टेज देत हो, मंच देत हो, और बताए के सब हमर कलाकार भाई मन ला मौका देत हो, तो ओकर से ये संदेश अउ बगरही अउ बढ़िया बगरे, और सब कलाकार मन हा बढ़िया ढंग से दुनिया में चलाए। ये तो रिहिस आज के हमर पहुना कलाकार आदरणीय श्री पंचराम ठाकुर जी, जेन मन हा नाचा के मंच ले जुड़े रिहिसे, लोकनाट्य नाचा ले, अउ अपन कलाकारी जीवन के, अपन कला यात्रा के बारे में बहुत सुघर एक गोठ बात के माध्यम से हमर दर्शक मन तक अपन अनुभव ला रखिस। आप हमर कार्यक्रम में पहुना बन के आए, एकर बर आप ला हमर टीम के तरफ ले धन्यवाद। संगवारी हो, अवइया अंक में एक अउ छत्तीसगढ़ के नवा विधा ले जुड़े पहुना कलाकार संग आप ला भेंट कराबो, गोठ बात कराबो, ओकर जिंदगी अउ कलाकारी ले जुड़े संघर्ष ले आप ला अवगत कराबो। एक आप हमर कार्यक्रम संग जुड़े रहव अउ हमर चैनल ला मया के बोली भाखा ला जरूर सब्सक्राइब करव अउ कमेंट बॉक्स में जरूर लिखव कि आप ला ये कार्यक्रम कैसे लगत हे अउ कौन से कलाकार ला आप ये मंच में देखना चाहत हो, वहू ला लिखव। एकरे संग देवव विदा। जय जोहार। जय जोहार।